अॼु जे जदीद दौर में टेक्नोलॉजी जो इस्तेमालु सभ खां वधीक थी रहियो आहे ऐं इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी तेज़ीअ सां तरक़ी करे रही आहे। जदीद टेक्नोलॉजी जे ज़रिए सॼी दुनिया खे हिक ॿिए जे वेझो कयो वियो आहे ऐं सिहत, तालीम, मवासिलात समेत हर शोबे में टेक्नोलॉजी अहम किरदारु अदा करे थी। इन जो हिकु ज़बरदस्त मिसाल सोशल मीडिया आहे, जंहिं राब्तनि जा तरीक़ा ई तब्दील करे छॾिया आहिनि ऐं हिन जे ज़रिए सॼी दुनिया जे माण्हुनि सां सवलाईअ सां राब्ता करे सघजनि था। कंहिं बि ॼाण ॼण या हालतुनि खां आगाह रहण लाइ माण्हू सोशल मीडिया जो रुख कनि था। इन लाइ सोशल मीडिया खे मार्केटिंग लाइ बि इस्तेमालु कयो वञे थो, जिते प्रोडक्ट्स ऐं सर्विसिस जी मशहूरी कई वेंदी आहे। गुज़िरियल कुझु वक़्त में सोशल मीडिया मार्केटिंग जे शोबे में तेज़ी आई आहे ऐं सोशल मीडिया जी मार्केटिंग जी महारत सिखणु कंहिं कारोबारी या हुनरमंदनि लाइ वसी माण्हुनि ताईं पहुच जो बहितरीन ज़रियो आहे। अॼुकल्ह सोशल मीडिया मार्केटिंग हर कारोबार जो हिसो बणिजी वई आहे ऐं इन लाइ माण्हू बि रखिया वेंदा आहिनि। इन जा कुझु मुख्य सबब आहिनि, जिन में वसी रसाई, घटि ख़र्च, तेज़ीअ सां मशहूरी ऐं सिधी रीत मोट मिलणु शामिल आहिनि। ही उहो शोबो बणिजी वियो आहे जंहिंजो इस्तेमालु टेक्नोलॉजी में दिलचस्पी रखंदड़ हर माण्हू खे सिखणु घुर्जे। हिन वक़्तु सॼी दुनिया में सोशल मीडिया मैनेजर, सोशल मीडिया स्पेशलिस्ट, कंटेंट क्रिएटर, सोशल मीडिया एनालिस्ट, डिजिटल मार्केटिंग मैनेजर खां वेंदे वॾे पैमाने ते जायूं आहिनि, जेके तेज़ीअ सां वधी रहियूं आहिनि। सोशल मीडिया जे फ़ाइदनि खे ॾिसंदे इन जी सिख्या हासिल करणु ॼाणायल शोबनि में कैरियर ठाहिण में अहम किरदारु अदा कंदो। जेकॾहिं अव्हां जी नौकरी सोशल मीडिया, कम्युनिकेशन्स ऐं मार्केटिंग सां लाॻापियल आहे त इन सूरत हाल में ग्राहकनि ऐं वाहिपेदारनि जो ध्यानु हासिल करणु मुख्य महारत आहे। इन लाइ सोशल मीडिया मार्केटिंग सिखणु अव्हां लाइ फ़ाइदेमंद साबित थिए थो। अहिड़ा कोर्स मुख़्तलिफ़ इदारा कराए रहिया आहिनि, जिन में अक्सर मुफ़्त सिख्या ॾियनि था। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk